छिकपिन्सं थःगु हे जिमेल आइडी पाखें नं गुगल ट्रान्सलेसनया वेबसाइटय् झायादियाः अनपाखें ट्रान्सलेट अथे हे भ्यालिडेट यानादी फइ लिसें यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे थुगु निगूगु सेसन कथं, निगूगु ब्व कथं झीसं हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप झीसं थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थुकिया झ्वलय् दबूदेबीया थौंया थुगु ज्याझ्वलय् झीसं नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनी आचार्य परिषदया गुरुमां वय्कः नाप खँल्हाबल्हा याःगु जुइ। वय्कःया बारे धायेमाल धाःसा वय्कः श्रीखण्ड तरुमूल महाविहार, सिखमु बाहा अन आबद्ध जुयाच्वनादीगु दु। लिसेलिसें वय्कः थीथी संघ संस्थाय् नं आबद्ध जुयाच्वनादीगु दु। गथे कि वय्कः नेपाल परम्परा बौद्ध धर्म संघ कान्तिपुर शाखाया वय्कः आजीवन सदस्य जुयादी। लिसेलिसें वय्कः नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनीया श्रद्धेय गुरुमाजु नं जुयादी। लिसेलिसें वय्कः श्रीखण्ड तरुमूल महाविहारया मेजु पुचःया प्रमुख सल्लाहकार नं जुयादी। लिसेलिसें वय्कलं वज्रयान बौद्ध धर्मया दीक्षा लिसेलिसें योग नं प्राप्त यानादी धुंकूगु दु। गथे कि श्री हेरु चक्रसम्वर दीक्षा, अथे हे श्री अवल दीक्षा लिसें श्री हेवज्र दीक्षा लिसें श्री समाधि योग, अथे हे अवल योग लिसें चण्डाली योग, गुरु योग, अथे हे सप्रविधानुत्तर योग यानाः वय्कलं थीथी दीक्षा लिसें योग प्राप्त यानादीगु खः। अथे हे वय्कः वज्रयान महाविहार लुम्बिनी प्रव्रजित गृहस्थ बोधिसत्व भिक्षुणी वय्कः जुयादी धाःसा लिसेलिसें वय्कः टिभी अथे हे जुम पाखें नापं प्रत्यक्ष अर्थात् लाइभ वय्कलं धर्मदेशना नं याना वयाच्वनादीगु दु। थौंया थुगु ज्याझ्वलय् झीसं वय्कलं याना वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वःयात कयाः खँल्हाबल्हा याःगु जुइ। अथे हे छिकपिनिपाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसः दुगु जूसा, जुम पाखें स्वाना स्वयाच्वनादीगु जूसा ल्हाः ल्ह्वनाः, अथे हे WNO official Facebook page पाखें नं थौंया थुगु ज्याझ्वः लाइभ जुयाच्वंगु जुल। उगु ज्याझ्वः पाखें नं छिकपिन्सं लाइभ सेसन पाखें नं छिकपिन्सं थःत न्यने वास्ता वःगु न्ह्यसः अन लाइभ सेसनय् तयादी फइ। अथे हे छिकपिन्सं थुगु ज्याझ्वः लिसें थीथी ज्याझ्वःत छिकपिन्सं WNO official Facebook page, website नापं झीगु WNO या युट्युब च्यानल पाखें नं छिकपिन्सं न्ह्यागु हे इलय् झीगु ज्याझ्वः थीथी ज्याझ्वःत स्वयादी फइ धाःसा थौंया थुगु ज्याझ्वलय्, थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां वय्कः जुयादी नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनी आचार्य परिषदया गुरुमां रबिता बज्राचार्यजु वय्कः थौंया थुगु ज्याझ्वलय् झायादी धुंकूगु दु। वय्कःयात थौंया थुगु ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा गुरुमां, ज्याझ्वलय् छितः लसकुस। ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय् नितु केहेँयात। अच्छा। लिसेलिसें वन्दना नं दु। धन्यवाद। हजुर, आः थौंकन्हय् धायेमाल धाःसा नकतिनि जक गुँला सिधःगु दु, मला गुकथं छिगु आः थौंकन्हय् दिं न्ह्यानाच्वंगु दु, गुँला ज्वःछि आः छिगु गुकथं न्ह्यात उकिया बारे धयादिसँ। हजुर, आः गुँला ला सिधःगु हे जुल, अले जिं थुया न्हापा नं 2 वर्ष न्ह्यःलिसें चाहिँ नि गुँला धर्मदेशना छगू छगू बाखं कना वयाच्वनागु खः। आः थुसि नं झी न्हापांगु पलाःया ग्वसालय् चाहिँ नि जिं धर्मदेशना कथं चाहिँ नि अवदान बाखं छगू कनागु जुल। व हे कबीर कुमार अवदान बाखं जिं कनागु जुल का थुसि। अच्छा। आः गुँला महिना धयागु ला छगू यक्व धर्मया महिना हे खः। झीसं आः पहिलांनिसें झीसं खनाच्वनागु दु। बालय् बालय्, बिहारय् बिहारय् दक्व नामसंगीति ब्वनेगु, अले गुँला लच्छि तकं हे झीसं गुँला बाजं थानाः गुँला लच्छि तकं स्वयम्भुइ चाःहिउ वनेगु, अथे यक्व हे धर्मकर्म यायेगु महिना। थुके ला पञ्चदान धाइ, यल पञ्चदान धाइ, आपालं आपालं हे धर्म यायेगु पति यक्व हे ज्या जुइ जुल। अले उकी हे झ्वलय् चाहिँ नि पहिला पहिला जूसा चाहिँ नि झी बहालय् बहालय् नं थज्याःगु धर्मदेशनात याकेगु चलन दु, आः चाहिँ नि मरु। तर चाहिँ नि आः छुं ई लिसें चाहिँ नि आः झी बोधि टिभी नं यक्व हे अज्याःगु धर्मदेशना यायेगु चलन जुया वइच्वंगु दु। अथे धइथें झीसं 2 वर्ष न्हापांलिसें चाहिँ नि अले झी नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ व नेपाल वज्रयान महाविहार संघया संयुक्त ग्वसालय् जिमिसं अन आचार्य परिषदया गुरुजु, गुरुमांजुपिं, अले परम्परायापिं विभिन्न सदस्यपिन्सं चाहिँ नि छगू छगू यानाः गुंला लच्छि तक धर्म देशना यानाच्वनागु जुल। उकी चाहिँ नि जिं अले निदँ तक सतत गुंला धर्म देशना यानागु जुल। 77 सालय् चाहिँ नि जिं संघया बारे छुं खँ कनागु जूसा, 78 सालय् चाहिँ नि जिं अले दशकर्म लुप्त अवदान कथा धकाः भगवान बुद्धया पूर्वजन्मया अवदान कथात जिं कनागु जुल। अले थुसिं नं चाहिँ नि अवदान कथा हे कनागु खः। न्हापांयागु पलाः झी क्वहिति त्वालं चाहिँ नि आयोजना याःगुपति गुंला धर्म देशनाय् चाहिँ नि जिं कबीर कुमारया बाखं कनागु जुल। अच्छा। यता वय् छि धयादी थें थ्व गुंला लच्छि गुंनि ला धकाः धाइ नि, मला, मेउ मेउ महिनाबलय् नं गुंनि है, तर थ्व महिना खुन्हु चाहिँ थःयुपति पूर्व, थःयुपति, गथे धाये, न्हापा मरे धुंकूपिं थः पितृपिनि निंतिं नामय् चाहिँ गुंनि याउपति महिना धकाः धाइ नि। हजुर। अले आः छिं थ्व थथे धर्मदेशना याना वयाच्वनादिउ 2077 सालंनिसें जुल। दक्वसिबय् न्हापां यानादिउ 2077 साल। न्हापां नं अथे झी कोभिडया समयलय्, कोभिड समयलय् ला दक्व झी चाहिँ नि छेँनं पिहां वने मजिल। छेँनं पिहां वने मजूबलय् ला दक्व छेँय् छेँय् लानाच्वन। उ समयलय् नं झी नेपाल वज्रयान महाविहार व झी व परम्परां नं आयोजना यानाः चाहिँ नि निला स्वला धइथें हे धर्मदेशना याकूगु दु का अबलय्। अबलय् नं जिं धर्मदेशना यानागु दु। व चाहिँ नि प्रतीत्य समुत्पाद, द्वादशांग प्रतीत्य समुत्पाद धयागु विषय कयाः जिं अबलय् नं धर्मदेशना यानागु दु। अले जिं जक मखु कि, झी वज्रयान महाविहारया आचार्य परिषदया गुरुजु, गुरुमांजुपिं, गुरुमांजुपिन्सं नं थीथी कथंया धर्मदेशना याना बिज्याःगु दु के। गुम्हेस्यां अवदान कथा, गुम्हेस्यां चाहिँ नि पञ्चबुद्धया बारे कना बिज्याःगु दु। धाःसा गुम्हेस्यां पुजाभःया बारे, पुजाभः गथे यानाः तयेगु, अय्‌याःगुपति बारे नं कना बिज्याःगु दु का। निपिं न्याम्ह गुरुमांजुपिन्सं अबलय् नं धर्मदेशना यानागु दु। अच्छा, अच्छा। अले थथे छिं न्ह्यथनादी थें थथे धर्मदेशना यायेबलय् छु छु विषयपाखें दुथ्याइ खः गथे खः? थ्व दुथ्याइ अप्वः यानाः ला वज्रयान बुद्ध धर्मया, आः बुद्ध धर्म संघ जुल, अले उकिया झी प्रतीत, उकिया अथे झीसं अनित्य, दुःख, अनात्मा, अले लिपा दश पारमिता जुल, अले झी नवग्रन्थ बारे, अय्‌याः हे बुद्ध धर्मया सम्बन्धित विषयलय् अप्वः यानाः चाहिँ नि धर्मदेशना याःगु जुइ, अवदान कथात, जातक कथा। अच्छा। लिसें आः थ्व छिं याना वयाच्वनादीगु थ्व, विशेष यानाः थ्व बौद्ध धर्मया क्रियाकलापत गबलें निसें छिं सुरु याना बिज्यानागु खः मला। लिसें आः थुकिया छि आः गबलें निसें चाहिँ थुकी संलग्न जुयादीगु खः, उकिया बारे धाःसा। आः जि मेमेगु, आः जि ला मचांनिसें हे छगू चाहिँ नि, अथे झी वज्राचार्य कुलय् जन्म जूम्ह जुल, व नं झ्वाःबहालय् जन्म जूम्ह जुल, जि 18गू बहालय् मध्ये छगू विहार झ्वाःबहाल नं खः मला। जन्म जूम्ह जुयाः मांपिं नं पहिलांनिसें बुद्ध धर्मय् यक्व हे मन क्वसाःपिं जुल। अले जिमित मचांनिसें हे धयागु स्कुल वनागु समयलिसें हे, ए, मस्तय्‌सं नं छकः न्हिकं न्हिकं यानाः नयेमाः धकाः धयागु जुल मला। अथे धइबलय् अले जिमित मांपिसं हे दकलय् पहिले मचा मचाबलय् निसें हे न्हिकं बियाः, झी ताराद्यःया न्हिकं अय्‌याः अय्‌याः बियाः चाहिँ न्हिकं याकातःगु जुल। अबलय् निसें हे मचाबलय् निसें न्हिकं यानाः अथे यानाः नयाच्वनागु जुल। अथे धइथें अले लिपा भतिचा तःधिकः जुयाः स्कुल वनागु समयलय् खः। अबलय् हे आः झी अन झ्वाःबहालय् छिमेकी तःबा तःमांपिसं न्हिकं ब्यूगु जुल मला मुंकाः। अबलय् हे जिमिसं अबलय् नं न्हिकं कयागु जुल का। न्हापा ला साधारण न्हिकं जक कयाच्वंगु, अले धात्थें पञ्चाभिषेक बियाः चाहिँ न्हिकं ब्यूगु जुल। अबलय् निसें न्हिकं बिसांनिसें चाहिँ नि जिमिसं न्ह्याबलें न्हिकं यानाः नयेगु, अले लिपा, अले पञ्चरक्षा पाठ यायेगु, अय्‌याः अय्‌याः नं पहिलांनिसें हे याना वयाच्वनागु जुल। अले झी झ्वाःबहालय् नं यक्व पहिला बद्री गुरुजुपाखें यक्व पुजापाजा स्यनाः चाहिँ नि झ्वाःबहालय् च्वंपिं झी दाजुकिजापिं मस्त मस्तपिं हे दक्व पुजापाजा सय्‌कूगु जुल। अले अन टाइम टाइमय् बाखं कनेगु का। अले व बाखंत न्यनेगु थःगु विहारय्, अले हाकनं झी अष्टमी व्रत है नि, धलं धुंकेगु। अय् नं टाइम टाइम हे जुइगु का। बिहारय् झ्वाःबहालय् हे। अले अबलय् नं जिमिसं व्रत च्वंवनेगु। अले हानं व्रत नं आः झ्वाःबहालय् प्यकः न्याकः अथे यानाः व्रत तल। धलं दनेगु ज्या जुल अष्टमी व्रत। अले तीर्थय् तीर्थय् पतिं नं अष्टमी व्रत धलं दंकेगु अज्याःगु नं ज्या जू जुल। अबलय् नं जिपिं मचांलिसें हे अय्‌ले ज्या यानाः साप हे वने न्ह्याःगु। अले गुंला लच्छि तक हानं झी झ्वाःबहालय् नं साँझय् पति बहनी बहनी चाहिँ नि बाखं कने, अनि तुतः ब्वनेगु चलन दु का। अले व तुतः ब्वनेबलय् नं जिपिं मस्त मस्त बौपिं दाजुकिजापिं लिसे वना वना तुतः ब्वंथाय्, अले बिचय् बिचय् वनाः जिमिसं नं तुतः ब्वनाच्वनेगु का। अले साँझलिसें हे जिमि तुतः ब्वनेगु, धलं दनेगु, अज्याःगु अज्याःगु साप हे न्ह्याःगु का। अथे जक मखु, हानं झी गुंला धर्म देशना धकाः अले टाइम टाइमय् झीत अन बालय् बालय् नं गुंला धर्म देशना पहिला चाहिँ नि अज्याःगु याये दु गुरुजुपिं हयाः, अथे भद्री गुरुजु झीसं अन तयाः चाहिँ नि बाखं कुंकु नं, उखे बालय् लच्छि यंकं, गुंला लच्छि यंकं बाखं कुंकु दु। अबलय् समयलय् नं जिपिं लच्छि यंकं हे न्हिं न्हिं हे बाखं न्यं वनी का, झीथाय् बालय् बाखं कुं। अझ चाहिँ नि लच्छि यंकं बाखं न्यं मगानाः एक हप्ता थापय् यानाः हानं बाखं कुंकल गुंला चिधय्‌काः नं। अय् धर्म देशना, अय् ला यक्व हे न्यनेगु जुल। अथे दइदँ आः जिपिं अले भचा तःधिकः जुल, पहिला ला याकनं याकनं बिया छ्वयेगु चलन। अले 19 वर्ष दुबलय् जितः बिया हल का। बिया हःबलय् चाहिँ नि अले जि बिया हःथाय् नं अझ जिपिं, जि चाहिँ राजगुरुजुया परिवारय् बिया छ्वया हःगु। राजगुरुजु परिवारय् ला चाहिँ नि अप्वः यक्व हे अथे झी पुजापाजा यायेमाःगु यक्व हे दु का। अले धायेबलय् चाहिँ नि झीया राजगुरुजु परिवारं चाहिँ नि कुमारी छेँ आगमय् न्ह्याबलें न्ह्याबलें धइथें वर्षय् नीप्यकः द्यः पुज्यायेमाः। ततःधंगु वज्रयानी कथं द्यः पुज्यायेपति दु। अले उके नं यक्व हे द्यः पुज्यायेमाः, अले उके नं हानं अथे धइथें झी भिंद्यःया 12 वर्षय् रंगरोगन याइ नि। अबलय् नं झी थ्व राजगुरुजुपाखें याइ जुल, व ज्या नं। अले वर्षय् वर्षय् चाहिँ नि झी बुसरं धकाः नं यायेमाःगु। अथे धइथें चाहिँ झी प्रतापपुर, अनन्तपुर, अज्याःथें नं छुं किसिमया स्यनं दय्‌के माल धाःसा नं झीसं हे राजगुरुजुपाखें याये जुल। थ्यंगु नं अले थ्व झी अबलय् भ्वखाय् ब्वःबलय् छकः नं स्यं जुल। उया न्ह्यः मलः जुयाः नं स्यं जुया, उया नं न्ह्यः अझं छकः चाहिँ नि मि च्यानाः स्यं। अय् समयलय् नं पुरा हे दय्‌के माः जुल। अले गजुया न्यास अज्याःगुलिं दक्व हे ज्या याये माः जुल मला। अज्याःगुलिं नं यक्व हे ताःहाकः ताःहाकः हे पुजा याये, यक्व हे पुजा याये माः ताःहाकः दय्‌के समयलय् नं सूर्य न्यास लिकयालुसिं प्रतिष्ठा मयातले यक्व हे पुजा याये माः का। अज्याःगुलिं नं अले अज्याःगुलिं ला आः झी छम्ह निम्ह गुरुमां जुयाः मगाः, अले अबलय् ला मांपिं बापिं हे बिज्याइगु खः मला। अय्‌सां नं जितः चाहिँ नि ग्वाहालि यायेत यंकेगु का पहिलांनिसें। अले अबलय्‌निसें जि भचा भचा नं अले पुजापाजाय् नं लगे जुयागु जुल मला। अथे धइथें झी थ्व राजगुरुजुपाखें चाहिँ नि देय् थाय्‌पा लुइगु अय् अय् नं ज्या, अय् ज्या नं जिं चाहिँ नि ग्वाहालि यानाच्वनागु दु। अथे धइथें झी द्याःचाःगुलय् 18गू मुख्य मू विहार, मुख्य विहारय् द्याःचाःगु धयागु छगू तःधंगु सम्मेलन धइथें दु। अय्‌गुलिं नं राजगुरुजु परिवार जुयाः चाहिँ नि, अले जिं चाहिँ नि अबलय् नं यक्व हे ग्वाहालि याना वयाच्वनागु दु। अले आः लिपा बापिं बल्लाःबलय् ला बापिसं हे, मांपिसं हे दक्व याइ जुल, जिमिसं ग्वाहालि जक याना। अले लिपा बापिं मदयालि जिगु श्रीमान हे राजगुरुजु जू जुल। अले वय्‌कः राजगुरुजु जूबलय् लिसें ला जिं ला झन आः पुरा हे ग्वाहालि यानाच्वनेमाल गुरुमांजुया रूपं। आः झी भिंद्यःया बुसारं जक हे छकः 12 वर्षया याइबलय् नं 18 कः ला द्यः हे पुजा यायेमाः का। 18 कः ततःधंगु हे पुजा यायेमाः का। अले अबलय् चाहिँ नि व द्यः दय्‌के मसिधःतले, हजुर? दच्छि दुने। दच्छि धयागु दइ मखु, उके द्यः गबलेंलिसें दय्‌केगु सुरु यात, द्यः दय्‌के पुरा मसिधःतले भित्रय् चाहिँ नि 18 कः द्यः पुजा यायेमाः। अले व धयागु चाहिँ नि गबलें 3-4 महिना द्यः गुलि तक स्यं वइगु आधारं चाहिँ नि दय्‌का दय्‌का यंकीबलय् गबलें 3 महिना नं लगे जुइ फु, गबलें 4 महिना नं लगे जुइ फु, गबलें भचा याकनं नं सिधये फु मला। अले व ज्वःछि न्हिं न्हिं हे द्यःया न्यास तयातःगु घलय् चाहिँ नि द्यः पुजा यायेमाः का। उके नं दक्व पुजबः तयाः अज्याःगु दक्व ग्वाहालि नं यानाच्वनागु जुल। अथे यानाच्वनागु जुल। अथे धइथें झी अले ततःधंगु ज्या यायेत चाहिँ नि न्ह्याबलें देखामाः, देखामाः धकाः धाइ नि हला। देखा कायेमाः। अले जिमित नं अले 55 सालय् ति हे देखा ब्यूगु जुल। जिमिसं चाहिँ नि बद्री गुरुजुपाखें चाहिँ नि देखा कयागु जुल। वयां लिपा हानं झीसं, झी व वज्राचार्य कुलय् ला जयमानत ला दइ हे च्वनीगु जुल। अले जयमानतय्गु पुजा वनीगु, आः छु, आः मृत्यु संस्कार, आः दशकर्मलिसिं, मचा बूलिसिं चाहिँ नि मृत्यु संस्कार तक नं याः वनीगु अज्याःगु ज्या जुल। अले गुं गुं चाहिँ नि गबलें गबलें चाहिँ नि गुम्हेस्यां जग तये माल धाइ, गुम्हेस्यां चाहिँ नि छु, अज्याःगु यक्व हे किसिमया बौ बी माल धाइ, अज्याःगु पुजा पाठ याः, पुजा याः, पाठ याः, अज्याःगु यक्व हे ज्या वइच्वनी का। अज्याःगु ज्या नं आः गुरुजुयात माःगु कथं जिं ग्वाहालि यानाच्वनागु दु धाये। अच्छा, अच्छा। तिसे आः थौंकन्हय् येँया पुन्हि वयेत छुं दिं जक बाकी दनि मला। न्हाचः धयादिल छिं आः कुमारी माजुयात अन वनाः पुजा नं याये माःगु धकाः धयादिल। आः थौंकन्हय् चाहिँ थ्व येँया पुन्हि थ्यनी नं मला, उकिया निंतिं चाहिँ छिकपिं गुकथं संलग्न जुयाच्वनादियागु दु? आः जिपिं ला आवंनिसें उखुन्हु बिचय् बिचय् नं कुमारी पुजा धकाः टाइम टाइमय् कुमारी छेँय् कुमारी पुजा याइ। अबलय् नं जिमिसं पुराया कुमारी पुजा याना, तले सिंहासनय् तकं पुजा याः। अले हानं बिचय् बुसारं धकाः छेँया बुसारं, गबलें चाहिँ नि पुजाद्यःया बुसारं धकाः द्यःया बुसारं वइ, गबलें चिबाद्यःया बुसारं वइ, गबलें कुमारी छेँ दय्कूया बुसारं वइ। अथे यानाः टाइम टाइमय् अथे बुसारं वइच्वनी। उके नं दक्व हे पुजाय् ग्वाहालि याये माःगु जुल जिं। अथे धइथें अले आः चाहिँ नि झी एकादशीलिसिं चाहिँ नि पुराया लिमलाक हे पुजा सुरु जुइत्यंगु दु। एकादशी निमन्त्रणा पुजा धकाः जुइ। अले द्वादशी ला उपाकु वनीगु जुल। अबलय् चाहिँ नि अले मरिमरि ब्वयेगु छकः ज्या दइ, आगमय् ला पुजा याये म्वाः। अले झी इन्द्रजात्रा खुन्हु चाहिँ नि झी अथे 1 बजे तक धइथें हे, सुथंलिसिं 1 बजे तक धइथें हे झीसं आगमय् वज्रयान कथं चाहिँ नि झीसं पुजा यायेमाः। अले व पुजा सिधये धुंकाः लिपा चाहिँ नि रथयात्रा जुइ। अले झी पुन्हि खुन्हु नं जुइ अथे पुजा, अले नान्चा याः खुन्हु नं अथे पुजा जुइ का, तःधंगु पुजा याः। हजुर। धायेबलय् येँया पुन्हिया निंतिं, उकिया निंतिं नं प्रिपरेसन जुयाच्वंगु दु। आः ला लिये मलाये धुंकल का। हजुर। लिसें छि थ्व मचांनिसें थ्व बौद्ध धर्मय् मचांनिसें जुयाच्वनादीगु धकाः धयादिल मला। लिसें आः छि कलेज नं ब्वनादीगु दु, थ्व हे बौद्ध विषयस कयाः अध्ययन यानादीगु दु मला। थ्व बौद्ध अध्ययन विषयस कलेजय् थ्व ब्वनेगु निंतिं चाहिँ गुकथं छि प्रेरणा दत, न्हापां गुकथं चाहिँ थन ब्वनेगु धकाः छि चाहिँ नि छगू प्लान यानादिया गुकथं खः? व जिं बौद्ध धर्म ब्वनेगु प्रति इच्छा ला जिगु श्रीमान चाहिँ नि पहिला 65 सालय् ति हे अन टियुलय् भर्ना जुया, पहिला ला छकलं एमए ब्वनेगु मखु, पिजिटी धाःगु पति 1 वर्ष ब्वनाः चाहिँ नि बौद्ध धर्मय् एमए याये माःगु जुल मला। अबलय् अन वय्कलं अन ब्वं बिज्याःबलय् अले वय्कःया चाहिँ नि नोट नि चाहिँ नि जितः स्वइच्वनीगु, अले किताब काताब नं स्वयेगु। अबलय् जितः ला चाहिँ नि ब्वने चाहिँ नि इच्छा दुगु खः। तर चाहिँ नि जिं उलिमछि 25 वर्ष दये धुंकल जिं आखः ब्वनेगु त्वःतागु। अले जितः चाहिँ नि खास आँट मवः का ब्वनेगु पति। वय्कलं धयाबिज्याइ जितः, छं नं ब्वंवंसां ज्यू धकाः धया। तर जितः आँट मवः, अले जि ब्वने फइ मखु, म्हाला म्हाला धकाः अले जि मम्वसे च्वना। अले वय्कलं चाहिँ नि अले ब्वना, अले 1 वर्ष पिजिटी यात, अले 2 वर्ष चाहिँ नि बौद्ध अध्ययन ब्वने धुंकाः लिपा अले गुलिमछि वर्ष तक जिमिसं मब्वना का। अले छगू समयलय् चाहिँ नि जिपिं दक्व दाजुकिजा तताकेहेँपिं चाहिँ नि अन केहेँबत, किजाबत इपिं चाहिँ नि दक्व जि च्वनाः चाहिँ नि श्रीमानलिसे इपिं दक्व दाजुकिजा नाप च्वनाः चाहिँ नि गफ यानाच्वनागु जुयाच्वन, बुद्ध धर्मया हे गफ यानाच्वनागु का जिमि। ल्हाल्हां ल्हाल्हां वय्कलं छु धयाबिज्यात धाःसा, ओहो, छिपिं आः दक्व थ्व बुद्ध धर्म छगू धयागु सब्जेक्ट चाहिँ नि छिमिसं छकः ब्वना हे तयेमाः। छिपिं दक्वं छकः ब्वं हुँ धकाः वय्‌कलं धयाबिज्यात। अले जिमि ला धात्थें मस्त, आः जिमि प्यम्ह न्याम्हय्‌स्यां, आः झीसं नं ब्वने च्वयेमाली धकाः प्यम्ह न्याम्ह हे च्वना हे जिमिसं का का ब्वनेगु धकाः। अले जिपिं छथुं हे दक्वं वनाः आखः ब्वं वना का। जि चाहिँ नि किउलय् भर्ना जुयाः वना। अले किजाबतपिं निम्ह, केहेँबत चाहिँ नि, अले छम्ह चाहिँ नि पिकेलय् वन, व चाहिँ नि डिप्लोमा नं ब्वनेमानिगु नि। अले निम्ह चाहिँ नि सुगत बौद्ध विश्वविद्यालयय् वना ब्वना का। अले जिमिसं अथे जुजुं, अले ब्वंब्वं चाहिँ नि, अले न्हिपुसे नं च्वनावल। ओहो, तिउलय् आखः ब्वनाबलय् ला थुलि न्हिपुसे कि, अन च्वंपिं मास्टरत दक्व हे थः हे परिवार थें का। साप हे न्हिपुसे, आखः ब्वनाबलय् नं न्हिपुसे। अले दक्व हे झीसं गय् गय् धाल, अथे हे बांलाक स्यनाबियु, मथूतले स्यनियु, अथे साप हे न्हिपुसे का। अले भतिचा जाँच बी जक थाकु का। सेमेस्टर सिस्टम, भतिचा भतिचा चाहिँ नि अथे आखः ब्वन ला के तुरन्तै 10 नम्बरयु जाँच धाइ, 20 नम्बरयु जाँच धाइ, 6 महिना जुल कि जाँच बियु। यक्व हे जाँच जक बियाच्वनेमाःगु का। अले कलेजय् घेल नं याये मज्यू, न्हि न्हि हे वनेमाःगु का। अले दिया, अय्‌सां नं वना, न्हिपुसे च्वंक न्हि न्हि वन, वना, जाँच नं बिया, आखः नं ब्वना। अले थः समय लाइबलय् मिले मिले यानाः आखः ब्वनेगु। मला अथे यानाः जिं आः पास यानाः त्वःता का। अच्छा। Master degree. जिपिं दक्व प्यम्ह हे मास्टर डिग्री पास याना। नापं नापं धइथें पास जुल दक्वं हे। अच्छा, गुलि वर्ष न्ह्यः खः थ्व? थ्व आः जिमि भर्ना जुयाः चाहिँ नि 72 सालय् खः। यक्व हे दये धुंकल। अले भूकम्पं यानाः भतिचा क्लास नं बन्द जुल। लिपा 72, 73, 74 सालय् पाखे जिपिं सिधल जुइक भर्ना सिधल। अले थीसिस चाहिँ नि भचा बिस्तारं हे जक बुझे याना। अथे थथे बौद्ध अध्ययन थ्व विषय दइनि। थ्व न्हापांनिसें दु खः कि नकतिनि नकतिनि जक वःगु खः कि गथे खः? बौद्ध अध्ययन विषय न्हापा ला, पहिला यक्व न्हापा ला मरु, जिमि श्रीमान ब्वं बिज्याःबलय् चाहिँ नि अथे 200-300 ति दये धुंकल थें च्वं। तिउलय् स्थापना जू। चाहिँ नरेश गुरुजु, झी नरेश गुरुजुपाखें चाहिँ नि, अले तिउलय् थ्व बुद्धिस्ट स्टडी विषयलय् चाहिँ नि तयाबिज्याःगु जुल का। लिसें आः छि न्हाचः जिं नं न्ह्यथने धुन नापं छिं नं धयाबिज्याये धुंकल। थ्व छि थीथी दीक्षात नापं थ्व योग ध्यानत छि कयाबिज्याःगु दु मला। थथे थीथी दीक्षा नापं योग ध्यानया मू उद्देश्य धइगु चाहिँ छु खः थें? आः जिं दीक्षा व दीक्षा धइगु चाहिँ जिं दीक्षा चाहिँ नि बद्री गुरुजुपाखें कयागु जुल। व हेरु चक्रसंवरया दीक्षा व अचल योग चाहिँ नि बद्री गुरुजुपाखें कयागु। अले न्हापा हे 55 सालय् कयागु जुल। अले उकिया चाहिँ नि झीसं योग, अले ध्यान अय् दक्व चाहिँ नि जिं नरेश गुरुजुपाखें कयागु जुल। योग, अले नरेश गुरुजुपाखें चाहिँ नि जिं गुरु योग, सप्तविधानुत्तर योग, अचल योग, त्रिसमाधि योग, चण्डाली योग, थें विषयलय् जिं योगत दक्व कयागु जुल। अय् मुख्य थ्व योग कायेगु धइगु हे झीके मुख्य, योगया मुख्य उद्देश्य धइगु हे झीसं सर्व प्रकारं जगतो हिताय। न्ह्याथे यानाः नं झीसं न्ह्यागु किसिमं नं यानाः ज्या यानाः नं प्राणीपिन्त चाहिँ नि बांलाः लँपुइ यंकेगु, दुःखं मुक्त यायेगु खः। अथे धइथें बुद्धो भवेयं जगतो हिताय। झीसं अवश्य भगवान बुद्धं थें हे बुद्धत्व प्राप्त यानाः जगत संसारय् च्वंपिं सकल प्राणीपिन्त उद्धार यायेगु ज्या झीसं यायेगु वनीगु जुल। अले अथे अय् यायेगु लागि ला आः झीसं अथे बुद्धो भवेयं जगतो हिताय धकाः जक धयां ला जी मखु। उकिया लागि छुं छुं ज्या ला याये माल झीसं मला। व ज्या यायेत नं हानं झीत सक्षम जुइ माल। सक्षमया लागि चाहिँ नि झीत पहिला चाहिँ नि दीक्षा काये माल। अले दीक्षा काये धुंकाः चाहिँ नि विभिन्न किसिमया योग ध्यान अय् बियु जुल। अय् योग ध्यान अय् कयाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि विभिन्न किसिमया झीगु झीके दु राग, द्वेष, मोह अय् पति हटे यायेगु ज्या जुइ। अथे दीक्षा कायेगु धइगु हे झीके चाहिँ नि दक्व प्राणीपिंके चाहिँ नि बुद्ध बीज, तथागत गर्भ धाःगु दइ जुल। व धइगु दक्वसिके दइ। तर उकियात चाहिँ नि झीसं प्रस्फुरण यायेगु अथवा चुलि हुइकेगु ज्या चाहिँ नि योग, ध्यान, दीक्षा कयाः अन योग, ध्यान, अन समाधि याइ नि। अबलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि व खँत थुइके फइ। अथें चाहिँ नि झीसं थुइके फइ मखु। आः गथे कि झीसं सप्त वीरानतर ध्यान याइ मखु ला, अथे, झीसं गुरुयोग, छगू धाये गुरुयोग याये का। गुरुयोग यायेगु धइगु हे झीसं चाहिँ नि जीवन व जगतया खँ, यथार्थ खँ थुइकेगु। जीवन व जगत छु खः धकाः थुइकेगु। अले झीसं अय् खँ थुल कि चाहिँ नि जीवन व जगत व हे खः। जीवन धइगु नं जीवन जगत निगू मखु, व छगू हे खः धइगु अय् खँ थुइ। अले झीसं गुरुयोग यायेबलय् चाहिँ नि झीसं गुरुइत हे, गुरु, अले बुद्ध, धर्म, संघ, मां, अबु, गुरुपिन्त हे थ्यंगु चाहिँ नि झीगु जगत रूपी जीवन चाहिँ नि अर्पण यायेगु ज्या जुइ। झीसं रत्नमण्डल द्वलबी धकाः। अथे झीसं थःगु जीवनय् गुरुपिन्त, बुद्ध धर्म संघ, मां अबुपिन्त, थःत जन्म बिया बिज्याःपिं मां अबुपिन्त, अथे शिक्षा दीक्षा बियाः झीत सही लँ क्यंपिं, क्यना बिज्याःपिं गुरुपिन्त थ्यंगु झीसं रत्नमण्डल थःगु शरीर रूपी जगत संसारय् द्वलबी ज्या जुइ। अथे यानाः झीसं चाहिँ नि झीगु, झीसं चाहिँ नि अथे द्वलबी ज्या जुल, झीसं न्ह्यागुसां त्यागया भावना चाहिँ नि उत्पन्न जुइ झीत। झीसं त्याग भावना उत्पन्न जुइ। अथे धइथें सप्त वीरानतर ध्यान यायेबलय् नं झीसं अय् झीसं न्ह्याबलें प्र्याक्टिस यानाच्वनागु दु। अय् यायेबलय् चाहिँ नि अतीत अनागत प्रत्युत्पन्न सकल बुद्ध बोधिसत्वपिन्त झीसं अय् वन्दना, पूजना, पाप देशना, अनुमोदना, अध्येषणा, याचना, बोधिचित्त उत्पाद यायेगु ज्या जुइ। अले लास्टय् झीसं पुण्य परिणमन याइ। उके चाहिँ नि जि नं थःपिं थें हे बुद्ध जुइ दयेमा, बुद्ध जुइ फयेमा धकाः चाहिँ नि बोधिचित्त उत्पाद यायेगु ज्या जुइ। अले झीसं थ्यंगु प्र्याक्टिस यायां यायां चाहिँ नि, अले झीत नं थथे भगवान बुद्धपिं थें हे बोधिचित्त, बोधिसत्वपिं थें बोधिचित्त उत्पत्ति जुइगु ज्या जुइ। अथे धइथें झीसं अचल योग, अचल दीक्षा कयाः झीसं अचल योग कयाच्वनागु दु। अले अचल योगं छु जुइ धाःसा नि चाहिँ नि झीके दुगुपति राग द्वेष मोहत चाहिँ नि अय् अचल योग याना यंकल कि झीके दुगुपति राग द्वेष मोहत दक्व चाहिँ नि नाश जुयावनी, मरय् वनी। अले अचल योगया सिद्धान्त छु धाःसा नि रागं रागय् मरय्क छ्वयेगु, द्वेषं द्वेषय् मरय्क छ्वयेगु, मखु ला? अले मोहनं मोहय् मरय्क छ्वयेगु, अज्याःगुपति झीसं ध्यान याना वयाच्वनागु दु। अले उके ध्यानत ला चाहिँ नि डायमन्ड कट डायमन्ड थ्योरी नं धकाः धायेगु चलन दु। रागं रागयात मरय्क छ्वयेगु, द्वेषं द्वेषयात मरय्क छ्वयेगु, ज्या जुइ। अले अथे धइथें झीसं हेरुक त्रिसमाधि योग यानाच्वनागु दु। अले व त्रिसमाधि योग धायेबलय् स्वंगू उके समाधित वइ। थ्व चाहिँ नि मण्डल राजगृह समाधि धाःगु जुल। अले मेगु छगू चाहिँ नि आदि योग नाम समाधि धाःगु जुल। अले छगू चाहिँ नि कर्म राजगृह समाधि धाःगु, स्वंगू समाधि। अय् समाधि झीसं यानाच्वनीबलय् चाहिँ नि झीसं थुइके फइ कि थ्व संसार दक्व अनित्य दुःख अनात्मा खः धाःगु खँ झीसं थुइके फइ का अय् समाधि च्वनीबलय्। अले उकिं यानाः चाहिँ नि झीके राग द्वेष मोह धइगु चाहिँ नि मरय् वनी का, कम जुयावनी अथवा मरय् वनी, मला कम जुजुं वनी। अथे जुल कि झीत चाहिँ नि हानं बोधिचित्त उत्पत्ति यायेत अःपुइ का। झीसं अभ्यास याना वयाच्वनागु दु। अथे धइथें झीसं चण्डाली योग, चण्डाली योगया अभ्यास यायेबलय् नं झी दुने शरीरय् च्वंगु वायु व अले झीसं सास स्वर साला दुने यंकेगु प्राणवायु, शरीरय् दुने च्वंगुपति चाहिँ नि अपान वायु धाइ। अले झीसं न्हासं साला चाहिँ नि दुने प्वाथय् दुछ्वयेगु चाहिँ नि प्राणवायु, अपान वायु व प्राणवायु निगूत ल्वाकाः चाहिँ नि घर्षण यानाः उकिं चाहिँ नि तेज धातु धाःगुपति छगू क्वाःजः पिहां वइ। मला, अले उकी क्वाःजःयात ले झी धर्मचक्र, सम्भोग चक्र व महासुख चक्र धकाः थन तक थ्यन का। हानं व चाहिँ नि क्वहां वनाः चाहिँ नि अले झीत चाहिँ नि यौगिक रूपमा चाहिँ नि छगू चाहिँ नि बोधिचित्त उत्पन्न जुइ। झीसं अज्याःगुपट्टि थ्व विभिन्न किसिमया योगत, समाधि, ध्यानत याना वनाच्वन कि झी चाहिँ नि याकनं हे बुद्धत्व प्राप्त जुइ धइगु झीगु धारणा दु। अले थुकिं यानाः जग संसारय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिन्त झीसं उद्धार याये फइ। धाःबलय् थ्व थथे योग नाप दीक्षा कायेगु नाप ध्यान यायेगु मू उद्देश्य धइगु बुद्धत्व प्राप्त यायेगु प्लस प्राणीपिन्त झीसं सहयोग फयां फक्व करुणा भाव दयेकेगु मेन उद्देश्य जुल। हजुर। अले छिं कयादी थें थथे च्यागू चाहिँ अप्वः थथे योग प्लस दीक्षा दइ कि गथे खः? हजुर? थथे छि कयादीगु मध्ये छि च्यागू दीक्षा प्लस योग कयादीगु दु मला। थथे थ्व च्यागू चाहिँ अप्वः दइ खः कि गथे दु? ए, थ्व ला दइ, मेगु नं यक्व हे दइ। आः झीसं थ्व बौद्ध धर्मय् धइगु ला यक्व हे शिक्षा दीक्षात दु जुल। पर झीसं ला न्ह्याक्व हे काःसां नं सिधइ नं मखु। प्र्याक्टिस नं यक्व हे यायेमाः, ब्वनेगु चिज नं यक्व हे दु। झीसं आः ला थ्व प्रारम्भिक चिज भति भति चिनि। सुरुवात चिनि का थ्व। सुरुवात आः झीसं ला यक्व यक्व हे दइगु का थुके ब्वनेगु चिज व सय्‌केगु, सीकेगु धइगु ला थुलि दइगु कि, थुलि दइगु कि, झीसं चाहिँ नि आः थ्व ला सुरुवात चिनि का झीगु। छि थः हे छम्ह गृहस्थी जीवन यापन यानाच्वनादीम्ह जुल नाप आः थ्व बौद्ध क्षेत्रय्, थ्व बौद्ध धर्म क्षेत्रय् नं जुयाच्वनादीगु दु मला। गुकथं ई चाहिँ गुकथं मिले जुयाच्वंगु दु, गुकथं म्यानेज जुयाच्वंगु दु छु? आः जि पहिलांनिसें हे छगू जि गृहिणी जूसां नं, आः जि छेँया ज्या यानाः नं छुं छुं समय गबलें गबलें बाकी भतिचा ले न्हिनय् छुं फुर्सद दल कि, अथे जुल कि चाहिँ नि आखः ब्वनेगु यानाच्वनागु दु मला। अले आखः ब्वनेगु, किताब स्वयेगु, अले जि कलेज वनाच्वनीबलय् नं सुथय् बहनी ला छेँया ज्या यायेगु, छेँया ज्या यानाः मस्तय्‌त नं हुर्के यानाः, दक्वं यानाः यानाः मला। अले फुर्सद दल कि आखः ब्वनेगु, अले हानं छुं थः होमवर्क यायेमाः, छुं ज्या जि छुं बुझे यायेमाः दु ला, जाँच बीबलय् नं, अले मस्त जि मस्त चिचिधिकःबलय् ला मस्त पाछाय्, अले मस्त नं थुलि ज्ञानी कि 1-2 घण्टा पाछां तःसां हे सुंक च्वनीगु का। न्ह्याक्व हे आखः ब्वंसां लाः का। मस्त नं ज्ञानी जुया। अले अथे अले जिं न्ह्याबलें चाहिँ नि थः फुर्सद दु समय वल कि आखः ब्वने सुरु यायेगु। अले व जितः चाहिँ नि छुं थाकु मजू का अले। गृहस्थी जीवनय् च्वनाः नं आखः ब्वनेत। उयां नं जिमि परिवारय् चाहिँ नि दक्वस्यां हे साप हे सहयोग याः आखः ब्वनेत। परिवारय् दक्वस्यां मां बाःपिसं लुसिं हे, पहिलांलिसिं हे तसकं हे आखः ब्वंकेगु इच्छा दुपिं जुल। जिपिं पहिला ब्याहा याना वइबलय् लुसिं हे दक्व केहेँबत किजाबतपिं नं, अले आइए, बिए अथे ब्वनाच्वंपिं दक्व हे नापं जिपिं अपाय् अपाय् धकाःपिं जि ला चाहिँ नि तःधिकःम्ह भौ जुल। अले किजाबत केहेँबतपिं लुसिं लुसिं हे नापं जिपिं आइए ब्वना, बिए ब्वना, अथे यानाः पास यानाः चाहिँ नि अले लिपा चाहिँ नि मस्त हुर्के याना, मस्त निम्ह नं दत, अले मस्त हुर्के याना, अले मस्तय्‌त पूरा आखः ब्वंकेगु अय् अय् नि ज्या याना। थ्व जिमिसं मास्टर डिग्री यानागु धइगु ला यक्व हे लिपा चिनि का। 25औं वर्ष लिपा, डिप्लोमा पास याः 25औं वर्ष लिपा चिनि मास्टर ब्वनागु जुल। अले अय्‌सां नं थुके नं थाकु मजू। छाय् धाःसा नि ला, अब व थ्व मास्टर ब्वनागु समयलय् ला जिपिं मस्त जिमि काय्‌पिं म्ह्याय्‌पिं हे मास्टर ब्वने धुंकाः का। नापं नापं धइने म्ह्याय् ला भचा अझं जिसिके दु ला दच्छि न्ह्यः हे ब्वं जुल। काय्‌पिं नं अथे अथे नापं नापं धइथें ब्वनागु का। नापं नापं धइथें ब्वना, अले अबलय् जिपिं प्यम्ह न्याम्ह छकलं ब्वनागु धकाः धइने न्हाचः। बुद्धिज्म ब्वनाबलय्, बुद्ध धर्म ब्वनाबलय्, अले जिपिं दक्व हे अथे दक्वस्यां अले एक आपसय् चाहिँ नि सिके हेल्प याना, वं वइत थः मस्यू खँ कन्यु, वं वइत कन्यु याना, थः परिवारय् च्वना हे ब्वना ब्वना हे जाँच बियागु खः। न्हिपुसं अय्‌सां छुं समय लिकायेत ला थाकु मजू। न्हापा थौं तक जुयाच्वंगु दु। लिसें आः झी आः नापं फेसबुक पाखें स्वयेगु ला, आः झी थ्व मिसातय्‌त चिनाकर्म यायेगु प्लस थ्व प्रव्रज्या बीगु मिसापिन्त उके बारे धयादिसँ नि, छिं थःम्हं नं कयादीगु दु मला। थुके बारे धयादिसँ नि, थ्व गुकथं खः? हजुर। आः जिं चाहिँ नि, जि चाहिँ छम्ह जि चाहिँ नि वज्रयान महाविहारय् फर्स्टय् न्याम्ह भिक्षुणी जुयागु मध्ये छम्ह भिक्षुणी खः। थ्व कनेगु न्ह्यः हे जिं चाहिँ नि छकू वज्रयान महाविहार चाहिँ नि गय् यानाः स्थापना जुल धयागु बारे छकूचा खँ कनेमाः थें च्वं। आः थ्व झीगु वज्रयान महाविहारया स्थापना धयागु, आः झी नरेश गुरुजुया नेतृत्वय् झी वज्रयान, झी लुम्बिनी चाहिँ नि दक्व किसिमया विहारत दु, आः थेरवादी, महायान विहारत यक्व यक्व दु, देश विदेशया नं यक्व विहारत दु। आः झीसं थेक स्वयेबलय् ला झीगु नेपाली विहार जक हे मदयाच्वंगु खः। अले लिपा व हे झीसं नेपाली विहार मदयाच्वंगु वाःचाय्‌काः चाहिँ नि झी नरेश गुरुजुया नेतृत्वय् झी चाहिँ नि वज्रयान महाविहार दय्‌केगु चाहिँ नि योजना जुल। अले उके चाहिँ नि झी 68, दकसिबय् न्हापा चाहिँ नि 64 सालय् लुम्बिनी विकास कोषयात, लुम्बिनी विकास कोष नाप चाहिँ नि झी जग्गा, पहिला ला जग्गा हे कायेमाल विहार दय्‌केगु लागि मला। अबलय् चाहिँ नि लुम्बिनी विकास कोषयात चाहिँ नि छगू चाहिँ नि अनुरोध याःगु जुल अथे कायेत। अले चाहिँ नि 65। अले चाहिँ नि 68 सालय् चाहिँ नि लुम्बिनी विकास व नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघया चाहिँ नि सम्झौता जुयाः चाहिँ नि इमिसं चाहिँ नि जग्गा बीगु चाहिँ नि क्वछिउ जुल। अले चाहिँ नि झीसं पञ्चदान, अबलय् चाहिँ नि झी 65 सालंनिसें चाहिँ नि पञ्चदान काःवनेगु सुरु यानाः चाहिँ नि झी वया धिबा मुनाः चाहिँ नि 65 साल, 68 साल जूबलय् चाहिँ नि बीसौं लाख धिबा खाये धुंकूगु पञ्चदानया। वया धिबा चाहिँ नि झीसं धरौती तयाः चाहिँ नि वज्रयान महाविहार दय्‌केत जग्गा प्राप्त जुल। अले प्राप्त जुल, अले झीसं यक्व दान संकलन यानाः, अथे यानाः, अथे यानाः यक्व धिबा कलेक्सन यानाः चाहिँ नि, अले वज्रयान महाविहार बने जुल। व झीसं ताःहाकः धयाच्वने मखुत। वज्रयान महाविहार बने जुल। अले उके चाहिँ नि झी वज्रयान महाविहार ला बने जुल। आः पुरा बने मजूनिसां विहारया अन चाहिँ नि यक्व क्वापाःद्यः स्थापना जुइ धुंकल। अले अन थाय् थासय् वज्रसत्व द्यः, शस्त्रभुजलोकेश्वर, चैत्य, अय् दक्व तय्‌सिरे धुंकाः चाहिँ नि आः विहारय् चाहिँ नि मदय्‌कं मगाः धइगु चाहिँ नि संघ स्थापना जुल मला। अले संघ स्थापना 2000 चाहिँ नि 76 सालय् चाहिँ नि संघ स्थापना जुल। व संघ स्थापना जूबलय् चाहिँ नि उके चाहिँ नि छगू समूह दु। उकेत वज्रयान महाविहार संघ धकाः धाइ। उके चाहिँ नि चक्रेश्वरी रूपं झी श्रद्धेय गुरुजु नरेशमान गुरुजु जुल। अले चाहिँ नि चक्रेश्वरी रूपं गुरुमां निता गुरुमां जुल। अले महास्थविर दु अन प्यम्ह, शंखरत्न वज्राचार्य, अले लिपा चाहिँ नि महास्थविरय् उत्तम वज्र वज्राचार्य, डाक्टर पुष्परत्न शाक्य, संघरत्न शाक्य, अथे धयाथें स्थविरत दु अन, स्थविरपिं नं दु। मञ्जुश्री रत्न वज्राचार्य, विकास वज्राचार्य, डाक्टर माणिक रत्न वज्राचार्य, राजभाइ वज्राचार्य, डाक्टर कवीन्द्र वज्राचार्य, अथे आचार्य परिषदया गुरुजु गुरुमांजु धकाः झीसं अन वज्रयान महाविहारय् छुं कथंया द्यः पुज्याये माःसा, छुं अय् न्ह्याबलें बुसारं यायेमाः, न्ह्यागु हे द्यःपुजा यायेमाःसां नं, पुजा विधि चाहिँ नि दक्व हे ज्या याइपिं जुल। इमित चाहिँ नि आचार्य परिषदय् गुरुजु गुरुमां जुल है। उके चाहिँ नि उत्तम वज्र वज्राचार्य, मञ्जुश्री रत्न वज्राचार्य, भीमरत्न वज्राचार्य, दशरत्न वज्राचार्य, विजयेन्द्र मुनि वज्राचार्य, दीपेन्द्र वज्राचार्य, त्रिरत्न वज्राचार्य, राजभाइ वज्राचार्य, अनुप बीज वज्राचार्य धकाः उलि दु जुल। अले हानं आचार्य परिषदय् गुरुमां जुपिं धकाः झी न्याम्ह गुरुमांपिं। अन गुलि नं पुजा आजाया गुलि नं तयारी यायेमाः, अन ठीकठाक यायेमाः, अन दक्व ज्या यायेगु लागि, छम्ह चाहिँ नि जेनिया गुरुमां, अले सरला गुरुमां, रबिता गुरुमां धइ जि स्वयं हे जुल, अले रूपा गुरुमां, मेम्ह हानं सरला गुरुमां। थ्व हे न्याम्ह गुरुमांपिन्त हे न्हापांगु खुसि चाहिँ नि इपिं न्याम्ह गुरुमांपिं पहिलांनिसें थ्व वज्रयान महाविहार दय्केगु समयंनिसें आः तक नं गुलि नं पुजा आजा दु, उके चाहिँ नि निरन्तर रूपं चाहिँ नि ग्वाहालि याना वयाच्वनापिं इपिं न्याम्हसित दकलय् न्हापा चाहिँ नि झीसं व प्रव्रजित याःगु जुल। जिपिं अले जिमिसं चाहिँ नि थ्व अले प्रव्रजित जुइ न्ह्यः नं जिमिसं अले नरेश गुरुजुपाखें चाहिँ नि 2 महिना तक, 2 ला तक बौद्ध धर्म सिद्धान्त, बौद्ध सिद्धान्त, अयापट्टि बुद्ध जीवनी, अया विभिन्न किसिमया गुलि नं बौद्ध धर्मय् कायेमाःगु ज्ञान तक, ज्ञान अया दु। व नं चाहिँ नि जिमित चाहिँ नि ब्वंकातःगु जुल। वया आधारं अले जिमि हानं थ्व गुलि नं गुरुमांजुपिं दु, इपिं दक्व हे दीक्षित गुरुमांजुपिं, दीक्षा दुपिं, दीक्षा, योग, ध्यान, समाधि दक्व हे दु का। न्हि न्हि हे गुरुयोग यानाच्वंपिं, न्हि न्हि हे चण्डाली योग यानाच्वंपिं, न्हि न्हि हे सप्त विनान्तर योग यानाच्वंपिं, थ्यापिं हे आः गुरुमांजुपिं दक्व न्याम्ह ल्ययाः चाहिँ नि न्हापांगु खुसि चाहिँ नि जिमित प्रव्रजित याःगु जुल। प्रव्रजित नं हानं जिमित चाहिँ नि, पहिलांनिसें झीगु चलन दु कि, बौद्धकालीन समयंनिसें हे आः झी मिसापिसं मिसापिन्त हे प्रव्रजित यायेगु धयागु चलन दु जुल। पहिला नं भगवान बुद्धं ला प्रजापति गौतमी दकलय् पहिला प्रव्रजित याःगु जुल। अले प्रजापति गौतमी हे अले मेमेपिं चाहिँ नि गुलि नं भिक्षुणीपिं दु, इमित चाहिँ नि प्रव्रजित यानाबियागु जुल। अथे धइथें जिमित नं आः झी धर्मावती गुरुमांपाखें, धर्मावती गुरुमां नं अथे प्रव्रजित जुयाः भिक्षुणी गुरुमां खः। वसपोल नं अन झी अमेरिकाया क्यालिफोर्निया, अन बिज्यानाः अले सिलाइ विहारय् च्वंम्ह भिक्षुपाखें चाहिँ नि धर्मावती गुरुमां व वसपोलया शिष्यपिं चाहिँ नि अन बिज्यानाः चाहिँ नि भिक्षुणी जुयाबिज्याः। अन च्वंम्ह गुरुपाखें। अले जिपिं नं अले धर्मावती गुरुमांयापाखें हे अन वनाः, न्याम्ह गुरुमां वनाः, अले पहिला चाहिँ नि जिपिं चाहिँ अन बौद्ध शिक्षा नं गुरुपाखें हे, धर्मावती गुरुमांपाखें नं छुं दिं चाहिँ नि बौद्ध शिक्षाया अध्ययन यानागु खः। वयां लिपा अन वनाः जिमिसं नरेश गुरुजु जिपिं दक्वं वनाः चाहिँ नि अन चाहिँ नि, अथे पहिला चाहिँ नि ग्वय्‌रां तयागु जुल धर्मावती गुरुमांयात, अथे धइथें वज्रयान महाविहारय् क्वापाःद्यःयात, अथे महास्थविर अय् दक्वसित ग्वय्‌रां तयाः, अले लिपा प्रव्रजित जुइत चाहिँ नि, दकलय् पहिला चाहिँ नि धर्मावती गुरुमांयापाखें चाहिँ नि जिमिसं सँ खानागु जुल। अले धइथें चीवर वस्त्र वसपोलया ल्हातं हे जिमित प्रदान याःगु जुल। अले अथे जिमित चाहिँ नि शील ग्रहण याका बिज्याःगु जुल। अले जिमित नामाकरण नं याना बिज्याःगु जुल का। नामाकरण याःबलय् नं जिपिं न्याम्हसिगु नां दान पारमी, शील पारमी, क्षान्ति पारमी, वीर्य पारमी, ध्यान पारमी धकाः जिमित नामाकरण नं याना बिज्याःगु जुल का उबलय् धर्मावती गुरुमां नं हे। अले हानं उलि हे जक मखु कि जिपिं व सिधय्‌काः नं अन भोजन यानाः अले लिपा जिपिं हानं लुम्बिनी विहारय् वनागु। लुम्बिनी प्लेनय् च्वनाः, व चीवर वस्त्र पुनाः पुरा अथे यानाः भिक्षुणी थें यानाः वनागु जुल। अले प्लेनय् च्वनाः चाहिँ नि जिपिं लुम्बिनी विहारय् वना। लुम्बिनी विहारय् वनाः नं अन चाहिँ नि जिमित लसकुस यानाः लुम्बिनी विहारय् दुकाः यक्व हे लस्करत मनू वइच्वंगु दु। अन लसकुस यानाः लुम्बिनी विहारय् दुने यंकाः क्वाःपाः द्यःथाय् यंकाः अन जिमिसं ग्वय्‌रां तयाः द्यःयात, क्वाःपाः द्यःयात चाहिँ नि जिमिसं वन्दना यानागु जुइ। अन उया हानं कन्हय् खुन्हु झी हानं वज्रयान पुजा विधि कथं जिमित चाहिँ नि अन अथे लसकुस याना यंकू सुथय् लसकुस याना यंकाः अले झीत अले गुलि नं वज्रयान पुजा विधि कथं चाहिँ नि जिपिं गुलि नं द्यः पुज्यायेमाः, जस्तै अले गुरुमण्डः दनियो, गुरुमण्डः दनियो, गुलि नं झी बालय् बालय् बैली बैली चाहिँ नि अथे प्रव्रजित जुइबलय् गथे याइगु खः, व हे किसिमं हे, व हे किसिमं हे, मला, मिजंपिं थें हे कुलपुत्रपिन्त गय् यानाः प्रव्रजित याइगु खः, व हे किसिमं हे जिमित नं पहिला चाहिँ नि लसकुस याना यंकाः, अले गुरुमण्डः दंकल, अले गुरुमण्डः दंके धुंकाः चाहिँ नि झीत अले अन शील ग्रहण याकल, मला। अले हानं झी अन द्यःथाय् न्ह्यःने, क्वाःपाः द्यःथाय् न्ह्यःने यंकाः लखं लुइ ज्या, मला, लखं लुइ। न्याम्ह थाय्‌पातेसं लखं लुइ नि, अथे झी अले अभिषेक बाचा उपाध्याय गुरुजुं, अभिषेक बाचा ब्वनाः, अले मूलाचार्य गुरुजुं, नरेश गुरुजु व अले मेपिं न्याम्ह महास्थविर गुरुजुपिन्सं नं लखं लुकाः चाहिँ नि जिमित अभिषेक ब्यूगु जुल। व धुंकाः चाहिँ नि हानं थःथः यथास्थानय् फ्यतुनाः चाहिँ नि हाकनं जिमित चाहिँ नि व बुद्ध, धर्म, संघयो शरण वंकाः सिसालकु गुल्पा बियाः, सिसालकु गुल्पा बियाः, अन अथे यानाः अले हानं अथे बी धुंकाः नं हानं जिमित, जिपिं चाहिँ नि व पुरा व प्रोसेस सिधये धुंकाः अले बुद्ध, धर्म, संघयो शरण नं वन धुंकाः लिपा छेनय् चाहिँ नि झीत गुलि म्हासु अथे सिन्हः नं स्वस्ति च्वकाः चाहिँ नि हानं क्वाःपाः द्यःथाय् दुतिंकू। क्वाःपाः द्यःथाय् दुतिंकेत नं कुण्डाल करस ज्वनाः, अले ग्वाःपालय् न्यासिके छ्वयाः, मला, अले व झी अथे किसली ज्वंकाः द्यःथाय् दुतिंकू। द्यःथाय् दुतिंकाः झीसं चाहिँ नि अले द्यःयात वन्दना यानाः, द्यःयात अले किसली छानाः, अले पञ्चोपचार पुजा यानाः, अले गं च्वामलं गाय्‌काः दान लेन यानाः, अथे यानाः झीसं दक्वय् गुलि नं मिजंपिन्त, गुलि नं मिजंपिन्त चाहिँ नि ज्या याइ, प्रव्रजित यायेबलय् ज्या याइ, व दक्वय् यानागु जुल का। अथे यानाः याकाः, अले हानं वयां व सिधय्‌काः नं हानं झी देश जात्रा धकाः, देश जात्रा वनेगु नं चलन दु नि हला। अले देश जात्रा वनेगु धकाः लुम्बिनी भगवान बुद्ध बूगु थासय् लुम्बिनी विहारय् बाजागाजा सहित दक्वं छत्रं कुयाः, दक्व चाःहिला, चाःहिला, अनं चाहिँ नि लिहां वयाः कन्हय् खुन्हु चाहिँ नि भिक्षाटन, भिक्षाटन चाहिँ नि, भिक्षाटन काः वना, भिक्षाटन धइगु नं आः झी अन थन जूसा थःथितिथाय् काः वनी, अन जूसा थःथिति ला अन मरु। अले झी लुम्बिनी विश्वविद्यालयं नं आमन्त्रण यात, अथे झी मेथाय् नं आमन्त्रण याःगु दु। अथे यानाः झीसं चाहिँ नि भिक्षाटन नं वना, अनं लिहां वयाः चाहिँ नि वय् भिक्षाटन याये सिधय्‌काः हानं कन्हय् खुन्हु चाहिँ नि अन काठमाडौंलय् प्लेनय् च्वनाः वया, वया चाहिँ नि हानं झी वया चाहिँ नि अन स्वयम्भुइ चाहिँ नि झीसं किचली छानाः द्यः पुजा यानाः अन झीत चाहिँ नि यक्व हे मनूतय्‌सं भिक्षा ब्यू वल। भिक्षा ब्यू वयाः अन हे झीसं जलपान यानाः अले भोजन यानाः चाहिँ नि हानं अनं लिहां वयाः नं हानं झी राष्ट्रपति भवनय् भिक्षा बीत राष्ट्रपतिं नं झीत सःतूगु जुल। सःतूगु अले लिपा अन वनाः नं 4 बजे ति अन राष्ट्रपति भवनय् वनाः 2 बजे ति वना, 2 बजे ति अन वनाः अन भिक्षा कयाः लिहां वयाः हानं धमावती गुरुमांथाय् हे अन हे लिहां वनाः धमावती गुरुमांपाखें हे हानं झीसं चीवर वस्त्र लःल्हानाः वसपोलं चाहिँ नि झीत गृहस्थ वसः प्वंकल। अथे धइथें चाहिँ नि झी मूलाचार्य गुरुजु नरेश गुरुजुयात चाहिँ नि झीसं सिसालकु गुल्पा न्यं दक्व हानं लःल्हानाः चाहिँ नि झीपिं हानं चाहिँ नि गृहस्थी जीवनय् लिहां वयागु जुल का। अले आः थथे दइ नि, छुं धर्मलय् भचा हिउपाः वल कि, दइ नि, अवश्य नं, अप्वः थें यानाः अवरोध वइ जुल मला। थथे आः थथे थ्व न्हापांगु पलाः थथे चूडाकर्म, अर्थात् प्रव्रज्या बीबलय् उ इलय् छुं अज्याःगु अवरोध छिकपिन्सं सामना याये माल कि म्वाल? मेपिनि निंतिं छिकपिं प्रेरणा स्रोत जुयादिया कि गुलि तक जुयादिया उकिया बारे? आः न्हापां थ्व झी थ्व भिक्षु भिक्षुणी जुइ चलन धइगु ला भगवान बुद्धया पालय् निसें हे जुल मला। उया लिपा चाहिँ नि अले झी लिच्छवि काल तक नं थ्व चलन दु धकाः चाहिँ नि झीत प्रमाण हे दु का। थ्व लिच्छविकालीन अभिलेखत झी यल ख्वपया अभिलेखय् झीसं थ्व दक्व झीसं अनुसन्धान यानाः बांलाक अध्ययन याये धुंकाः चाहिँ नि थ्व यक्व हे मिटिङ च्वना जुमय्, जिपिं जुमय् अथवा प्रत्यक्ष जिपिं गुरु गुरुमांपिं जुल, अले आचार्य परिषदय् गुरु गुरुमांपिं मेपिं दक्व च्वनाः थ्व यक्व हे अध्ययन अनुसन्धान याये धुंकाः चाहिँ नि जिमित थ्व प्रव्रज्या ब्यूगु जुल। अले झीसं अध्ययन यानागु हिसाबं चाहिँ नि लिच्छविकालीन समयलय् तक चाहिँ नि झीथाय् नेपालय् थ्व मिसापिं नं भिक्षुणी धकाः उल्लेख जुयातःगु शिलापत्रत दु जुयाच्वन का। व थन झी येँ नं दु, ख्वपय् नं दु, यलय् नं दु। येँ चाहिँ नि मुसुम्बालय् भिक्षुणी धकाः उल्लेख जुयाच्वंगु शिलापत्र दु। व चाहिँ नि, अझ चाहिँ नि व शिलापत्रय् थ्व लिच्छविकालीन अभिलेख, धनवज्र बज्राचार्यं च्वया बिज्याःगु पति लिच्छविकालीन अभिलेखय् संख्या नम्बर 335 य्, पेज नम्बर 507 य् दु। मुसुम्बालय् चाहिँ नि भिक्षुणी धकाः उल्लेख यानातःगु पति शिलापत्र। अथे धइथें यलय् चपाटोल, यलय् चपाटोलय् नं थ्व पति अभिलेखत दु। व नं लिच्छविकालीन अभिलेखय् चाहिँ धनवज्र बज्राचार्य लिच्छविकालीन अभिलेखय् चाहिँ नि संख्या नम्बर 95, अले पेज नम्बर 382। व पेजय् नं झीसं स्वये फइ। उके नं दु, अन नं दनि, अन शिलापत्र दु। अथे धइथें ख्वपय् वाचु हिति धाःथाय् नं भिक्षुणी धकाः उल्लेख जुयाच्वंगु पति शिलापत्र दु। तर लिच्छविकालीन समय तक ला थ्व दु हे जुल। अले मनूतय्सं यक्व क्वेसन याः। आः थौंकन्हय् ला चलन मदये धुंकल भिक्षुणी जुइगु। अले थ्व छिपिं ला देव मिसापिं नं भिक्षुणी जुइगु ला, मिजंपिं जक जुइ का धकाः नं धाः। तर चाहिँ जिमिसं चाहिँ नि थथे प्रमाण सहित हे थन थथे दु, थथे पहिला दु, आः जक मदये वंगु खः। उकिया लागि झीसं निरन्तरता बीत लागि चाहिँ नि झीसं हानं थथे मिसापिं प्रव्रजित जुयागु खः धकाः झीसं चाहिँ नि थ्व पहिला हे प्रमाणत मालाच्वनागु जुनि, उके सुनां छुं धाः वःसां चाहिँ नि झीसं उत्तर बीत यक्व हे अध्ययन यानातयागु दु। ले, उकिं नं थ्व भिक्षुणी जुइ इलय् मला, छम्ह गृहस्थी जीवन यापन यानाच्वनादीम्ह, उकी निंतिं चाहिँ छु अय्‌पति खँ वल कि? ए, वल, आः थन परिवारपिं चाहिँ नि साप हे समझदार नं खः। अले दक्व हे जुइमा, मांके खँ नं न्यं नं खः। मां, जि ला भिक्षुणी जुयावने त्यना का, छु याये धकाः धया। हुँ, बांलाः, झी सन्तान, झी कुलय् छम्ह ला भिक्षुणी जुइमा हे माःनि। छ ला न्ह्याबलेंत लागि जुइ मखु थें, प्यन्हु लागि जुइ नि खः नि। जुयावँ हुँ धकाः दक्वस्यां सहर्ष स्वीकार याःगु दु का। थन जिमि छेँ परिवारपाखें नं, उखे थःछेँ परिवारपाखें नं दक्व हे खुसी जू। जुइमा, भिक्षुणी जुयातयेमा। अले जितः नं खास छुं थाकु मजू। आः झी थ्व ला भिक्षुणी जुइबलय् ला दक्वसिबय् झीगु अथें धयागु ला सँ हे खः। सँ चायेत नं छुं हे थाकु मजुल। झन सँ चानाबलय् ला जिमित ला झन आनन्द वः थें जुल का। न्हिपु सँ, साप हे बांलाक न्हिपु संक हे झी भिक्षुणी जुया वया। व जिं हानं भिक्षुणी जुइ धुंकाः तक नं हानं दोस्रो चरणय् नं हानं मेगु भिक्षुणी नं जिमिगु पाखें नं हानं गुलि 17 जना पिन्त भिक्षुणी याये धुंकूगु दु। मिसापिनिगु पाखें, आः जिमि न्याम्ह गुरुमां जूगु प्रव्रजित जुया नि, इमिगु पाखें हे हानं झी नेपाल वज्रयान महाविहारय् हानं 17म्ह दोस्रो पालय् चाहिँ नि भिक्षुणी यानागु दु। अले थथे भिक्षुणीया झ्वलय् उकिया निंतिं चाहिँ छु, दनि थुलि तक दीक्षा कायेमाः, अले थुलि तक योग कायेमाः धकाः अय् छुं दु कि गथे दु? नापं उकी थथे मेगु छगू न्ह्यसः नं छितः तये माल। थ्व भिक्षु जुइगु निंतिं चाहिँ, भिक्षुणी जुइगु निंतिं चाहिँ मेमेगु जातिपाखें नं थथे आः 17म्ह लिपा दोस्रो चरणय् जुल धकाः धयादिल मला। उ इलय् मेमेगु जातिपाखें नं थथे भिक्षुणी जुइ दु खः कि गथे खः? ए, ज्यू, ज्यू। झी चाहिँ नि आः व पहिले जिपिं भिक्षुणी जुयाबलय् नं अन झी नेपाल वज्रयान महाविहारय् चाहिँ नि अन्तर्जातीय मेमेगु जातिपिं नं च्याम्ह चाहिँ नि बोधिसत्व भिक्षु जूगु दु, भिक्षु। जिपिं चाहिँ न्याम्ह चाहिँ नि गुरुमांजुपिं हे जुयागु जुल, मला। अले मेमेगु जातिपिं नं झी मानन्धर दु, के, महर्जन दु, यक्व हे जातिपिं दु का। च्याम्ह चाहिँ नि मेमे अन्तर्जातीय खः इपिं नं। इपिं दक्वं नं च्याम्ह नं चाहिँ नि भिक्षु यानागु जुल। अथे धइथें आः झी उखुन्हु थ्व 70 सालय् भिक्षु यानाबलय् नं, भिक्षुणी यानाबलय् नं 16म्ह भिक्षुणीपिं नं थ्व वज्राचार्य शाक्य हे माः धयागु मरु। उके चाहिँ नि न्ह्यागु जातिपिं नं उके नं दु, श्रेष्ठाचार्य दु, मानन्धर दु, ताम्राकार दु, अले शाक्य वज्राचार्य अप्वः हे दु जुल। अले उके नं झीसं गुलि, झी अप्वः यानाः ला बौद्ध धर्मया अभ्यास यानाच्वंपिं, अयापिं हे माःगु जुल, मला। अले उके उखुन्हु 16म्ह भिक्षु यानापिन्सं, जिपिं न्याम्हपाखें यानापिन्सं चाहिँ नि इपिं नं अप्वः यानाः चाहिँ नि दक्व हे धइथें का, दीक्षा हे दुपिं का। दीक्षा, झी योग, अले अय् हे यानाच्वंपिं दु। उके मध्ये छम्ह ला निम्ह ला जक दीक्षा मरु, तर चाहिँ नि इपिं नं बौद्ध धर्मय् चाहिँ नि यक्व हे एमए यानातःपिं, बौद्ध शिक्षा यक्व हे कयाच्वंपिं, आखः ब्वंकाच्वंपिं, आखः ब्वनाच्वंपिं, ब्वंकाच्वंपिं, बौद्ध धर्मय् हे यक्व ज्या यानाच्वंपिं हे दु का। व अन चाहिँ नि झी व गुरुयोग, अज्याःगु धइगु ला दक्वस्यां यानाच्वंपिं का। गुरुयोग, सप्तविधानोत्तर योग, ध्यान, अज्याःगु दक्व हे यानाच्वंपिं खः। छम्ह तक हे अले अथे बौद्ध अध्ययन याना मतःपिं धइगु मरु। अले अझ झीसं थ्व प्रव्रजित याये न्ह्यः हे 1-2 महिना चाहिँ नि अझ हे झीसं बौद्ध धर्म दर्शन व दक्वया नं शिक्षा बीगु कथं चाहिँ नि 1-2 महिना क्लास कायेगु। क्लास कयाः चाहिँ नि अले इमित नं प्रव्रजित यायेगु। अज्याःगु लक्ष्य, अज्याःगु दु। नियम त। धाःबलय् न्ह्यागु जातियापिं नं भिक्षुणी जुइ। नेपाल वज्रयान विहारय् चाहिँ नि न्ह्यागु जातिपिं नं प्रव्रजित जुइ ज्यू। लिसें आः छि थ्व श्रीखण्ड तःमुल महाविहार सिखमू बाहाया मेजु पुचःया मू सल्लाहकार नं जुयादी मला। उगु थ्व मेजु पुचः स्थापना कालनिसें थौंकन्हय् तक, थौं तक जुया वयाच्वंगु गतिविधि उकिया बारे कनाबिज्यात इनाप। जि थ्व मेजु पुचःया सल्लाहकार खः। जि दकलय् पहिला चाहिँ नि झी सिखमू तःमुल महाविहार धइगु चाहिँ नि झी लाय्कूकुइ अन्तर्गत लाःगु छगू 18गू विहार मध्ये मुख्य विहार नं खः। अले अन चाहिँ नि पहिलांनिसें चाहिँ नि व विहारय् तुतः ब्वनेगु, गुंलालच्छि तक तुतः ब्वनेगु, अले पुन्हिबलय्, सकिमला पुन्हिबलय् हलिमलि ब्वयाः तुतः ब्वनेगु चलन दु जुल। अले अथे तुतः ब्वनेगु चलन अन न्ह्याबलें दु। अबलय् चाहिँ नि अन विहारय्‌पिं सर्वसंघपिं जक, पहिला पहिला ला यक्व नं मरु, 15-20 वर्ष न्ह्यः जि अन विहारय् द्यः पुजा वंबलय् चाहिँ नि अथे च्याम्ह 10म्ह ति जक विहारय् सर्वसंघपिं च्वनाः चाहिँ नि न्हिं न्हिं सुथय् सुथय् गुंलालच्छि तक तुतः ब्वनेगु यानाच्वं। व हे समयलय् जि न्ह्याबलें चाहिँ नि अन विहारय् झी युता आगं धइगु दु, अन द्यः पुजा वनेमाः। अन द्यः पुजा वनेबलय् अले जि विहारय् अन तुतः ब्वनाच्वनीगु खना। जि ला मचांनिसें नं झी झाबालय् जूबलय् नं अन तुतः ब्वने ला साप हे इच्छा दु। अले अन मचाबलय् निसें ब्वनाच्वनागु जुयाः अले जितः नं अन च्वनाः तुतः ब्वने मास्ति वइगु। अले तुतः ब्वने मास्ति वःबलय् अले अन विहारय् च्वंपिं दाजुकिजापिन्सं ज्यू ज्यू फ्यतु ब्वँ ब्वँ धकाः अले जितः नं ब्वंकल। अले अन पहिला मिसापिन्सं नं अथे तुतः ब्वनेगु चलन मरु। अले जि हे छम्ह च्वनासां अले जि ब्वनेगु का न्हिं न्हिं ला बालय् द्यः पुजा याःम्ह, द्यः पुजा याःबलय् अले गुँला लच्छि तक न्ह्याबलें ब्वनेगु। अले जुजुं दच्छि निदँ अथे यानाः ब्वब्वं। अले अन मेमेपिं मिसापिं नं अले झी नित्य पुजा यायेत अले मस्तय्त चाहिँ नि मां मांपिं पासा वइ। मस्त अप्वः यानाः मस्तय्सं हे द्यः पुजा वये चलन दु अन झी विहारय्। अले मांपिं पासा वइ। अले इमि मांपिं पासा वइपिं नं अले छम्ह निम्ह छम्ह निम्ह यानाः इमि नं ब्वने मास्ति वल तुतः। अले जि लिसे च्वनाः ब्वनी, इमि नं ब्वब्वं ब्वब्वं। अले जुजुं जुजुं वं वइत धाल, वं वइत धाल, जुजुं जुजुं ला। अले ला 15 दँ ति लिपा जूबलय् ला अन 30-40 जना, 75-40 तक थ्यंबलय् ला मिसापिं नं उतिकं हे बढे जुल तुतः ब्वनीपिं, मिजंपिं नं सर्वसंघपिं नं उतिकं हे बढे जुल, यक्व हे जुल। अले जुजुं जुजुं अले मनूत दक्वसिया न्हिपु सन, तुतः ब्वन, वं वइत, वं वइत धाधां धाधां यक्व हे मनूत। अले जुजुं जुजुं 76 साल तक थ्यंबलय् गुँला तुतः ब्वंबलय् ला मिसापिं हे 50-60 जना दः वल। मिजंपिं नं उतिकं हे। उतिकं हे दयाः बालय् छथल छथल सलंसः मनूत तुतः ब्वनेगु जुयावल का। अले अन साप हे न्हिपु सन, अले दक्वसिया, अले तुतः ब्वनीबलय् नं न्हिपु सन। अले यक्व हुलहुल जूबलय् ला झन हे न्हिपु सन। अले लिपा दक्वसियां अन च्वंपिं सर्वसंघतय्सं छु धाल धाःसा, ओहो, छिमि मिसापिं उलि उलि मछि तुतः ब्वनीपिं दये धुंकल। आः छिमि थन मेजु पुचः धाःगु छगू खोले या धकाः सल्लाह ब्यूनि। अले वया अनुसार जिमिसं चाहिँ नि 77 सालय्, 75 सालय् चाहिँ नि जिमिसं मेजु पुचः धयागु छगू चाहिँ नि 76 सालय्, 76 सालय् मेजु पुचः धयागु चाहिँ नि छगू जिमिसं गुँलाबलय्, गुँला समयलय् छगू मेजु पुचः धकाः जिमिसं औपचारिक रूपमा स्थापना याना। अले वये, अले मेजु पुचः, अले मेजु पुचः नं, अले अन चाहिँ नि जुजुं चाहिँ नि अन विहारय् चाहिँ नि पहिला ला गुँला व सकिमला पुन्हिबलय् जक तुतः ब्वनेगु। अले मनूतय् यक्व हे तुतः ब्वनेगु इच्छा याःवनी, अन शनिबार पतिं नं तुतः ब्वनेगु चलन दइवल। अले हानं उलि नं मगाःक न्ह्याबलें शनिबार पतिं नं ब्वनेगु, अझ चाहिँ नि पुन्हि पतिकं नं ब्वनेगु धकाः, हानं पुन्हि पतिकं नं ब्वनेगु यात का। साँझय् पति 4 बजे। अले हानं जिमि मेजु पुचःया छगू नं, जिमिसं नं, ओहो, झीसं नं छकः चाहिँ नि बांलाक तुतः ब्वनेमाल धकाः बिचाः याना। अले जिमिसं नं, आः जिमिसं सन्हुपतिं छकः छकः मेजु पुचः नं तुतः ब्वनेगु धकाः जिमि नं सल्लाह जुल। वया अनुसार मेजु पुचः नं सन्हुपतिं चाहिँ नि मेजु पुचः नं आयोजना याना। अले लिड नं मेजु पुचः नं याना चाहिँ नि तुतः ब्वनेगु चलन जुल। अबलय् चाहिँ नि झीसं बुद्ध पुजा यायेगु, अले जलपान याकेगु, अले सुयां चाहिँ नि जर्मनी जिर्मनी जूसा अपरमित धारणी ब्वनेगु, अय् नं दक्व याना वयाच्वनागु दु। लिसें जि फेसबुक पाखें खना, एक्स्ट्रा एक्टिभिटिजय् फुटसल नं जू खना। अथे धइथें हानं छगू चाहिँ नि अले थ्व चाहिँ नि झीसं तुतः ब्वनेगु जक जुल मला। अच्छा। तुतः ब्वनेगु, व बाहेक नं जिमिसं चाहिँ नि अले व मेजु पुचः नं धार्मिक ज्याझ्वः नं यानाच्वनागु दु। अथे धइथें अष्टमी व्रत धलं दंकेगु, अले गनं विहारय् वनाः संघदान, संघ भोजन याकेगु, अय् नं ज्या यानाच्वनागु दु। आः थुसी चाहिँ नि झी 80 सालय् चाहिँ नि जिमिसं थन श्रीखण्ड तरुमूल महाविहारय् चाहिँ नि सत्त्व पुजा, सप्तविधान तरु पुजा चाहिँ नि याये वसाः वयागु दु। अले अष्टमीपतिं चाहिँ नि वर्षय् वर्षय् चाहिँ नि अष्टमी व्रत धलं दना वयाच्वनागु। मेजु पुचःया आयोजना। लिसें थ्व धार्मिक ज्याझ्वः लिसें लिसें छगू एक्स्ट्रा एक्टिभिटिजया रूपय् फुटसल लिसें कयाः, वुमेन डे सेलिब्रेसन लिसें कयाः उ ज्या नं याना वयाच्वनादीगु दु। हजुर। दु, दु। आः व झीसं चाहिँ नि बालय् गुलि नं झी मेमेगु कार्यक्रम नं दु। झी वर्षीय कार्यक्रम, वर्षीयपति ज्या नं जिपिं चाहिँ नि ग्वाहालि याना वयाच्वनागु दु। अथे जि नं गुरुमांजुया रूपं ज्या याना वयाच्वनागु दु। अथे झी न्हिकं ब्यू। जिमिसं चाहिँ नि न्हिकं नं ब्यूगु दु बालय्। अबलय् नं यक्व हे संख्या मनूत, यक्व हे दु का, 35-40 जनायात हे न्हिकं ब्यूगु दु। अथे धइथें ई यायेगु कार्यक्रम अय् नं याना वयाच्वनागु दु। अले झीथाय् बालय् चाहिँ नि अन्तर्जातीय वर्षीय नं चलन दु। अले उकी नं जिपिं हे गुरुजु गुरुमांजु रूपं चाहिँ ज्या याना वयाच्वनागु दु। अले एक्स्ट्रा एक्टिभिटी नं झीसं चाहिँ नि सीपमूलक ज्यात अय् नं थःथःपिन्सं सुनां सुनां छु छु सः अय् अय् नं स्यना वयाच्वनागु दु। अले गुम्हेस्यां सय्‌केगु, गुम्हेस्यां स्यनेगु, गुम्हेस्यां स्वये स्वये छु छु सः, व स्यना वयाच्वनागु दु। अथे धइथें जिं छकः चाहिँ नि अले झी मय्‌जु पुचःया सदस्यतय्‌सं अनुरोध याःगु कथं अले नवग्रहया द्यःपुजा, जर्मनीया नवग्रह द्यःपुजा नं छकः व स्यना बियागु दु। अले उके चाहिँ नि पुरा डिटेलं चाहिँ नि अले नवग्रह झीसं गय् यानाः मण्डल च्वयेगु, उके बिबत गय् यानाः ब्वयेगु, अले झीसं गुरुमण्डल गय् यानाः दनेगु, उके गुरुमण्डल दनेबलय् संकल्प यायेगु गय् यानाः, अले उके तिथिमिति गय् यानाः स्वयेगु, अले झीसं खेँय् सगं गय् यानाः बियेगु, ध्वः सगं गय् यानाः बियेगु, उके छु ब्वनेगु, अय् नं दक्व छकः स्यनागु दु। धाःबलय् थ्व मिसा पुचःपाखें धार्मिक ज्याझ्वः लिसे लिसें छगू सीपमूलक ज्याझ्वःत नं याना वयाच्वनादिया दु थौं तक। तसकं च्वछाय्‌बहःगु पति ज्या याना वयाच्वनादिया दु। अले आः झी आः थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्य थ्यने धुंकूगु दु। थौंया थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं लिसें जितः मेगु व सिबें न्ह्यः न्यने मास्ति वःगु चाहिँ दइ नि। थन बिहारय् नाप आः छि थुकथं संलग्न जुयाच्वनादीगु दु। मला, गुकथं चाहिँ थ्व युथपिं धाये, थौंकन्हय् धाये, युथपिनिगु पति संलग्नता गुकथं खने दु नाप आः दइ नि। सो रिसर्च यायेगु निंतिं स्टुडेन्टपिं वय्‌कःपिं गुलि तक थन बहालय् झायाच्वनादीगु दु, गथे दु? आः झी बिहारय् चाहिँ नि अप्वः यानाः चाहिँ नि 12 म्ह 12 म्ह पालाया झी नित्य पुजा यायेगु पाः जुइ। अले उके चाहिँ नि झी थौंकन्हय् चाहिँ नि झी तःधिकःपिनिगु पुस्ता सिधयाः नं आः पाः वं मस्तय् पाः वःगु दु छु। अले मस्तय् पाः वःबलय् चाहिँ नि तसकं हे चिधिकःपिं मस्त तकं नं इमि पाः सिधये धुंकल। अले अबलय् चाहिँ नि भचा भचा मस्त अपाय्‌सकं ला मवः, छम्ह निम्ह तक वइ। आः झीसं मस्तय्‌त सालेगु लागि चाहिँ नि उखुन्हु छकः चाहिँ नि झीसं चित्रकला प्रतियोगिता यानागु दु मस्तय्‌गु। अले न्ह्यागुसां मस्तय्‌सं ला बिहारय् वये हे माल, तःधिकःपिं ला अथे हे मांबौपिं आः तुतः ब्वनेगु झ्वलय् वइच्वंगु जुल दक्वं। यक्व हे वइच्वंगु दु का। उकिया लागि अले गुम्हस्यां नित्य पुजा यायेगु लागि अथे अथे तुं वइच्वंगु। आः मस्तय्‌त नं झीसं चाहिँ नि थुके बहालय् चाहिँ नि हये माल धयागु बिचाः यानाः चित्रकला प्रतियोगिता छकः यानागु। यानाबलय् चाहिँ नि मस्त नं यक्व हे भाग काः वइच्वंगु दु। अले अथे यानाः हे झीसं छुं छुं मस्तय् कार्यक्रमत दय्‌काः चाहिँ नि मस्तय्‌त हयेगु कोसिस यायेत्यनागु दु। धाःबलय् मस्तय् पति, मस्तय्‌सं नं थन इन्ट्रेस्ट दइच्वंगु नापं थन संलग्न जुयाच्वनादीगु दु। मस्त नं वइच्वंगु दु। तुतः ब्वनीगुलिं नं गुम्ह गुम्ह मस्तय् चाहिँ नि साप हे इन्ट्रेस्ट तयाः मचा मचापिं नं वइच्वंगु दु तुतः ब्वनीगु। अच्छा। तःधिकःपिं जक मखु, मस्त नं वइच्वंगु दु। अच्छा। नापं झीसं दइ नि, गुलि थ्व युथपिन्सं, युथपिं अझ मस्त थथे संलग्न जुयाच्वंगु अझ कम हे खनाच्वनागु दु नि सा, मला इमिसं इन्ट्रेस्ट तयाच्वंगु, अले आः थ्व पुस्तां पुस्ता हस्तान्तरण जुयाच्वंगु भचा कम हे खने दु नि सा। धाःबलय् आंकन चाहिँ, हजुर, आंकन चाहिँ इन्ट्रेस्ट तयाच्वंपिं दु। इन्ट्रेस्ट तयाच्वंगु दु, तर गुलि मात्रां दयेमाः उलि ला मरु, तर आः चाहिँ नि, आः चाहिँ नि भचा भचा यानाः वइच्वंगु दु। झी आः तुतः ब्वनेगु, अय् ज्या यानाः नं भचा भचा वइच्वंगु दु का मस्त। हानं झी अप्वः यानाः चाहिँ नि पालातय्‌सं द्यः पुजा यायेगु पति कम्पल्सरी धइथें जू। मला पालातय्, सु पाला खः, वं हे द्यः पुजा यायेगु पति नं, वं हे द्यः पुजा यायेमाः धकाः धायेगु चलन दु नि। अले मस्त मस्तय्‌सं नं द्यः पुजा वइच्वंगु दु। मस्तय्‌सं नं। छगू यायेमाः धकाः करबरं स्वयाः नं थः इन्ट्रेस्ट तयाः प्लस दइ नि, थःम्हस्यां थःगु दुनेंनिसें छगू यायेमाः धकाः भावना तयाः, प्लस इन्ट्रेस्ट तयाः वःसा अझ बांलाइ थें खः। गुम्हं गुम्हं वइच्वंगु दु। अच्छा। इन्ट्रेस्ट तयाः हे जिगु पालय् जिं हे द्यः पुजा याये धकाः नं वइच्वंपिं दु। आः दक्वं ला गन वये फइ, गुम्हस्यां ला कलेजय् वनी, गुम्हस्यां ला विदेशय् वनाच्वनी। अथे जुयाच्वनीबलय् ला मखु, भचा भचा ला वइच्वंगु दु झीथाय् बिहारय्। या, झी थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्य थ्यंधुंकूगु दु। अन्त्यय् थौंया थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त वय्कःपिनि निंतिं छिगुपाखें छुं धयादी माःपति खँत, छुं मचाःपति छुं त्वःफ्यूपति छुं दुसा धयाबिज्यात इनाप याये। झी चाहिँ नि, जिपिं मुख्य ला प्रव्रजित जुयापिं भिक्षुणीपिं जुल। आः जिमिसं आह्वान याये कि, आः झी सुयां चाहिँ नि थ्व प्रव्रजित जुइगु इच्छा दुसा चाहिँ नि, थन झी नेपाल वज्रयान महाविहारय् प्रव्रजित जुइत दक्वसितं स्वागत दु। अले लिसें चाहिँ नि झी थ्व हे वज्राचार्य शाक्य जक जुइमाः धयागु मरु। अथे न्ह्यागु जात जूसां मिजंपिं मिसापिन्त थन हे जिं आह्वान यानाच्वना। दक्वसित, सुया सुया इच्छा दुपिन्त भर्तीया लागि वये। या, थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्य थ्यंधुंकूगु दु। अन्त्यय् थौंया थुगु ज्याझ्वः साझा यानादिल, छितः आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। लिसें छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय्। आः छिं नं जितः चाहिँ नि यो मनया खँ छुं तयेत चाहिँ नि यक्व हे अवसर बियादीगुलिं जिं नं आः थ्व हलिं नेवाः दबूयात, ग्वसाःखलःयात यक्व यक्व सुभाय् बिसें, छितः नं नितु बहिनीयात नं यक्व हे सुभाय् बिया। जितः थ्व अवसर चूलाका ब्यूगुलिं जिं यक्व हे सुभाय् बियाच्वनागु दु। सुभाय्। नमस्कार, यक्व यक्व सुभाय्। हजुर, थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनी आचार्य परिषदया गुरुमां ललिता बज्राचार्यजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। धासें थौंया थुगु ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्।